بہرحال جی اگلا سوال ہے، آپ کے نزدیک علماء سو اور علماء حق کی پہچان کیا ہے؟ توجہ سے خاموشی اختیار کیجیے. کہ علماء حق اور علماء سو ان کی پہچان آپ کے نزدیک کیا ہے کہ عام آدمی جو ہم بیٹھے ہوئے ہیں ہم آسانی سے سمجھ سکیں کہ یہ علماء حق کی پہچان ہوتی ہے؟ علماء حق ہمیشہ جو بھی کام کریں گے اللہ رسول کی رضا کے لیے کریں گے. ٹھیک ہے، کسی بھی ان کے کام کے اندر اپنے ذاتی جو نفس کے مفادات ہوتے ہیں ان کا عمل دخل نہیں ہوگا، دنیا داری کا عمل دخل نہیں ہوگا. وہ محض اللہ رسول کی رضا کے لیے دین کا سچا سچا پیغام پہنچائیں گے. یہ علماء حق ہوتے ہیں. سو کہتے ہیں برے کو. ٹھیک ہے نا. وہ علماء جو دین سیکھیں بھی اس لیے کہ دنیا جمع ہو جائے، ٹھیک ہے، یا پھر اپنے خطابات کے اندر، اپنی تقریروں کے اندر، اپنی کتابوں کی صورت میں کسی بھی طرح سے لوگوں کے اندر رکھنا ڈالیں، فتنہ ڈالیں، شرارتیں کریں، لوگوں کو آپس میں لڑائیں اور دنیا داری کے چکروں میں رہیں، جنہیں امت کے مسائل کا، جنہیں امت کے جو معاملات ہوتے ہیں، تکلیفیں ہوتی ہیں، ان کا احساس نہ ہو، بس اپنی دنیا میں پھر رہے، اپنی مگر میں لگا ہوا ہے. ہمارے نزدیک وہ علماء سو ہیں. کعبہ والا ہماری پوری جماعت، میری پوری جماعت دعوت اسلامی والے نہیں پڑھتے نماز، تو حضرت آپ ابھی یہ بھی کلیئر کر دیں، جو امام کعبہ کے پیچھے نماز نہیں پڑھتا اس کے بارے میں آپ کا کیا فتویٰ ہے؟ آپ کیا کہتے ہیں؟ اچھا، ایک مسئلہ امام کعبہ کا جو بار بار اٹکا لیا جاتا ہے، اس کے بارے میں سن لیں. ہم بھائی امام چاہے مکہ کا ہو، چاہے مدینہ کا ہو، چاہے بریلی کا ہو، چاہے دیوبند کا ہو، ٹھیک ہے، کہیں کا بھی امام ہو، ہمیں لفظ دیوبند سے، لفظ وابی سے، لفظ شیعہ سے کسی لفظ سے ہمیں زد نہیں. ہم ہر امام کے پیچھے نماز پڑھنے کے لیے تیار ہیں. کب تک؟ جب تک ہمیں اس کے اندر سے کوئی کفر برآمد نہیں ہو جاتا. کفریہ عقیدہ نہ ہو، گستاخانہ عقیدہ نہ ہو. وہ کہہ دے میں دیوبندی ہوں، چڑھ جائے مسئلے پر، کہے میں ان چیزوں سے بیزار ہوں، میں نماز پڑھ لوں گا. یار مسلکوں کے رولے ہوتے تو میں کہتا بھائی دیوبندی کا ٹائٹل لگا ہے، میں کیوں پڑھوں؟ میں اعلانیہ کہہ رہا ہوں، ویڈیو بن رہی ہے. جیسے آپ نے وضاحت اپنی کیا کرتی ہے کہ چشتی رسول اللہ ختم ہو گیا جی. امام کعبہ والا یہ بھی مسئلہ ختم ہو گیا کہ یہ کہہ رہے ہیں میں پڑھوں گا، واقعی بھی پڑھوں گا. امام امامت کر رہا ہوگا تو میں پیچھے جا کے پہلے اس کا پتہ کروں گا، پھر نماز پڑھوں. ابھی آپ کہہ رہے ہیں جا کے پڑھ لیں گے. میں نے اب کا جو کہا ہے نا، میں نے کہا وہ کہہ دے کہ ان عبارتوں سے میں بیزار ہوں، میں کہوں گا چڑھ مسئلے پر، میں پڑھتا ہوں. وہ پہلے وہ اس کی بھی وجہ بیان کی، اس کی وجہ بیان کی، وہ اس لیے، وہ میری بات بھی ٹھیک ہے، اس لیے کہ اگر 20 دیوبندیوں سے بات ہوئی ہے تو 19 نے کہا ہے ٹھیک ہے. اس لیے بھی کیا پتہ یہ بھی ان میں سے ہو، نماز میں نے پڑھنی، نماز برباد تھوڑی کرنی ہے. چلیں جی یہ بند کریں کیمرے، ادھر ہی بند کریں. اچھا، وہ 5ویں سوال پہ ہم پہنچے تھے. سوال یہ تھا کہ حضرت عیسیٰ علیہ السلام جب واپسی ان کا نزول ہوگا تو تقلید کے مسئلے میں جس طرح ہم پھنسے ہوئے تھے، کیا وہ بھی تقلید کریں گے کسی امام کی یا نہیں؟ واللہ عالم، واللہ ورسول عالم. امتی کی حیثیت سے آنا ہیں نبی، لیکن امتی کی حیثیت سے آئیں گے. اور نبی تو مجتہدین کے بھی امام ہوتے ہیں. نبی کو مجتہد کے پیچھے چلنے کی کیا ضرورت ہے؟ ٹھیک ہے. اگلا سوال ہے جی، پیر عبد القادر جیلانی رحمۃ اللہ علیہ رفع یدین کرنے والے ہیں، اور ان کے امتی جو کیا کہتے ہیں، ان کے مریدین جو ہے نا وہ رفع یدین سے روکنے والے ہیں. جیسا کہ آپ ایک بندے کو قائل کرنے کے لیے اتنی دور سے آئے، تو کیا اب یہ کوئی فیصلہ کر سکتے ہیں آپ کہ پیر صاحب ٹھیک ہیں یا آپ ٹھیک ہیں؟ اس کا جواب پہلے گزر چکا ہے.
ہم کہتے ہیں ہاں بالکل، ہمارے نزدیک امام شافعی، امام مالک، امام احمد بن حنبل، امام ابو حنیفہ چاروں اپنے دلائل کی روشنی میں سچے ہیں. کوئی بندہ ان میں سے کسی ایک کے بھی پیچھے چلے گا، ان کی تعلیمات کو جو انہوں نے رسول اللہ کے فرامین کی تشریح کی ہے اس کو فالو کرے گا، وہ بندہ صحیح ہے. دیکھیں ابھی مسئلہ تو کلیئر ہو گیا. مقصد ہے کہ رفع یدین کے اوپر تو ڈیبیٹ ہی نہیں ہونا چاہیے. ہاں جی، نہیں ہونا چاہیے. اس کے بعد وہ حنبلی تھے اور امام احمد بن حنبل کے ہاں رفع یدین کیا جاتا ہے. ہم حنفی ہیں، ہمارے نہیں کیا جاتا. ہم امام حضرت عبد القادر جیلانی غوث پاک کے ہم مقلد نہیں ہیں. ہم طریقت میں ہم ان کو اللہ کا برگزیدہ بندہ مانتے ہیں، اللہ کے ولی اللہ بس. اس کا مقصد ہے یہ کہیں لکھا ہوا ہے کہ وہ حنبلی تھے؟ جی مل جائے گا، لکھا ہوا ہے. کوئی کتاب ریفر کر رہے ہیں؟ ان کی ایک دعا بھی مشہور ہے، حوالہ اب تکا میں نہیں مارتا، مجھے حوالہ نہیں یاد ہے. نہیں ہمارا یہ ٹھیک ہے. ان کی کتاب پڑھی ہے، اس میں اس نے کہیں بھی نہیں لکھا کہ میں حنبلی ہوں یا حنبلی تقلید کے. چلیں آپ رابطے میں رہیے گا، اس کا میں حوالہ دے دوں گا آپ کو. یا تو آپ نے مجھے بتایا تھا نا بھائی حوالہ لے کے آئیں، نہیں پھر میں لے کے آنا تھا. کیوں بھائی؟ اچھا حوالے تو سر پھر وہ انہوں نے انجینئر صاحب کو مل دے، حوالے تو پھر ساڈے کو کتوں نہیں ملتے، حوالے انجینئر کو ملتے ہیں. اچھا جی، اگلا سوال. اگلا سوال ہے جی، قرآن پاک کے اندر انجینئر صاحب کوئی بھی چیز تیاری کے بغیر کہتے ہیں پہلے تیاری کرتے ہیں ہر چیز کی. ساڈے کو بھی کرنی چاہیے. نہیں مجھے انہوں نے یہ سوال پہلے دیا ہوتا. حضرت عبد القادر جیلانی کی دعا مشہور ہے، اس کا میں حوالہ سینڈ کر دوں گا. آپ فرماتے ہیں یا اللہ میرا حشر قیامت والے دن امام احمد بن حنبل کے جو پیروکار ہیں حنبلی ہیں ان میں فرما. یہ ان کی دعا بالکل قرآن سنت کے خلاف ہے. یعنی ایسا ہو سکتا ہے کہ پیر کا وہ فقہ اور ہو اور مریدی فقہ. بالکل ہو سکتا ہے، بالکل ہو سکتا ہے. اس بات کی دلیل ہے کہ مکھی پہ مکھی نہیں ماری جا رہی. تو اتنا جو میں وہی عرض کیا نا کہ آپ نے اپنے پیر کی بات بھی نہیں سنی کہ جو وہ رفع یدین کر رہے ہیں تو رفع یدین ٹھیک ہی ہوگا. پھر آپ ایک بندے کو سمجھانے کے لیے اتنا سفر کر کے آ گئے تو آپ وہیں سے بیٹھ کہہ سکتے ہیں ٹھیک ہے ہمارے پیر نے کیا آپ بھی کریں نیکی کا کام. میں نے پہلی وہ میری گفتگو سنی ہے؟ نہیں سنی نا. سمجھانے کے لیے آیا لیکن میری بات سنی جو میں نے سمجھایا ہے. میں نے اس میں کہا تھا آتے ہی بھائی دیانت داری کا تقاضا یہ ہے بندہ گستاخ نہ ہو، بد عقیدہ نہ ہو، بے ایمان نہ ہو، سچا سچا مسلمان ہو. رفع یدین کرے گا پھر بھی نماز ہو جائے گی، نہیں کرے گا پھر بھی ہو جائے گی. بس اللہ اللہ خیر صلی اللہ. بس میں نے آتے ہی یہ مسئلہ بیان کیا تھا. ہاں بھی ایسا ہی نہیں. بس یہ جو عبارات وغیرہ ہیں بد عقیدہ مطلب گندا عقیدہ نہ ہو، اس کا کوئی گستاخانہ عقیدہ نہ ہو، کفری عقیدہ نہ ہو، کفریہ شرکیہ. ایک سوال ہے یہ عقیدہ رکھنا ٹھیک ہے کہ شیخ عبد القادر جیلانی نے مردہ بھیجا کہ یہ عقیدہ غلط ہے. یہ تو ساتھ ذہن کا دیتے حضرت عیسیٰ علیہ السلام کا ہے اور ہوں دے برابر شیخ عبد القادر جیلانی کو کھڑا کر کے بے واسطہ پیغمبر ہے. ایک بات اللہ کے نبی کے اندر پائی جاتی ہے، اللہ کے نبی کے اندر 100 باتیں پائی جاتی ہیں، ہزاروں باتیں پائی جاتی ہیں، اور ان 1000 باتوں میں سے صرف ایک بات کسی امتی کے اندر پائی گئی تو کیا امتی نبی کے برابر ہو گیا؟ یہ آپ کا پہلے نمبر پہ یہ کہنا غلط ہے. ٹھیک ہے کہ وہ ان کو نبی کے برابر قرار دیا. ہم کہتے ہیں میری اپنی تقریروں میں موجود ہے، ہم کہتے ہیں کروڑ غوث اکٹھے ہو جائیں ایک صحابی کا مقابلہ نہیں کر سکتے، تو نبی کا کہاں بھائی. ٹھیک ہے نا. پھر عبد القادر جیلانی مردہ زندہ کیے تھے. عبد القادر جیلانی رحمۃ اللہ تعالی علیہ نے اگر مردہ زندہ کیا ہو تو کیا ہوتا ہے اس سے یہ بتائیں.
ये अल्लाह ताला जो कह रहा है सूरत अंबिया की आयत नंबर 95 में, जिससे हम एक मिनट पहले ये बताएं, पहले सुनिए, अगर गौर से हाँ जी जी अल्लाह ताला का कानून है, अल्लाह ताला ने फरमाया है कि जिससे हम मौत देते हैं उसे क़यामत के दिन उठाएंगे। और सूरत बनी इसराइल में काफिरों ने नबी पर सल्लम से 9 मौजज़े इकट्ठे मांगे, तो अल्लाह ने फरमाया कि या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आप अपनी तरफ से दे सकते हो, दे, हमने मुआवजा दे दिया, यानी ये कुरान। यानी बस एक मिनट सुने, जब कुरान कह रहा है कि मुर्दा को क़यामत वाले दिन अल्लाह ताला जिंदा करेगा, तो अब्दुल कादिर जिलानी कहाँ से जिंदा कर लिए? बात होगी पूरी, ये होगी। एक होता है कानून, मुतलक कानून, और एक कानून में से इस्तिस्ना होता है, ठीक है ना। कोई बंदा अंदर ना आए, फलाना आ सकता है, ये क्या हो गया? इस्तिस्ना। कोई बंदा चलती हुई ट्रेन के ऊपर मत चढ़े, जो चौकीदार है, जो सिक्योरिटी गार्ड है, वो चढ़ सकता है, ये क्या हो गया? इस्तिस्ना। कानून यही है कि अल्लाह ताला कब्रों से ज़िंदा करके लोगों को तब उठाएगा जब क़यामत आएगी। आम कानून यही है, लेकिन अल्लाह ताला ने इस्तिस्ना भी किया है। बाज़ औक़ात अल्लाह ताला अपनी कुदरत दिखाने के लिए क़यामत से पहले भी कब्र से ज़िंदा करके उठा देता है। कुरान है ना ईसा अलैहिस्सलाम का, उसके अलावा कोई और साबित कर दें। बस एक मिनट। अब आपने कहा है कि सिर्फ ईसा अलैहिस्सलाम का, इसके अलावा नहीं। कुरान हकीम के अंदर 9 ऐसे वाक़यात मौजूद हैं जहाँ पर मरने के बाद क़यामत से पहले इसी दुनिया में मुर्दा ज़िंदा हुआ है। 9, अपनी मालूमात दुरुस्त कीजिए। जी वो सूरत बकरा वाला तो आ गया ना, लैंड तो चढ़ गया ना। एक फ़कुल नदरिबूहु बिबादिहा, वो रिपोर्ट हो गया, एक मिनट, वो कुरान में आया, कुरान में आ गया। एक मिनट, एक बात सुन तो लेना, मेरी बात तो सुने ना भाई। आपका दावा है कि क़यामत से पहले कोई उठ नहीं सकता। हाँ, अल्लाह ताला फरमा रहा है, जो कुरान में बयान हुआ है आप सुन ला। और जो एक मैं जो कह रहा हूं कि 9 वाक़यात ऐसे कुरान ही ने बयान किए हैं कि फलां उठा, फलां उठा, फलां उठा, फलां उठा। इसका मतलब ये कि कानून तो यही है कि क़यामत से पहले कब्रों से नहीं उठेंगे, लेकिन अल्लाह ताला अपनी कुदरत दिखाता है। कभी कभी अल्लाह ताला क़यामत से पहले भी उठा देता है। कुरान में इसकी मिसालें हैं कि नहीं? कुरान में मिसालें हैं ना, मिसालें हैं, अंबिया के साथ जुड़ी हुई हैं, अंबिया के मौजूदात हैं। कुरान में ऐसी मिसालें हैं ना, ठीक है ना। इसका मतलब क्या है? मतलब ये कि अल्लाह अपनी कुदरत से चाहे तो क़यामत से पहले भी लोगों को कब्र से उठा सकता है। पहले इतना मानो ना, वली की जो करामत होती है वो असल में नबी का मौजज़ा और अल्लाह की कुदरत ही होती है। वली के अंदर अपना कोई चिराग होता है जिसको वो रगड़ता है और मुर्दे जिंदा हो जाते हैं। वली के पास जो भी, एक मिनट, वली जो भी करामत दिखाते हैं वो करामत नबी की नबूवत के और अल्लाह की कुदरत के ताबे होती है। अल्लाह की मंशा नहीं, कोई कुछ नहीं कर सकता। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तरफ से इजाज़त शामिल ना हो, कोई कुछ नहीं कर सकता। भाई इतना मानो ना, जब अल्लाह इजाज़त दे, रसूलुल्लाह इजाज़त दें, अल्लाह रसूल के करम से वलियों के पास करामात होती हैं, हम इसको करामत मानते हैं। करामात को आप मानते कि नहीं? एक मिनट, करामात को आप मानते हैं कि नहीं? अच्छा, करामात किसकी होती हैं? हिजड़ों की होती हैं। करामतें होती हैं बुजुर्गों की हैं जो अल्लाह के वली होते हैं। भाई आपका ये जुमला बिल्कुल सही नहीं है। आपने कहा जी करामात मनने आए, बुजुर्गों की नहीं मानते, फिर करामतें किन की होंगी? करामतें औलिया की होती हैं। पहले बात ये है कि आपने जब कश्फुल माजूब की मैंने बात की है तो आपने कहा उसकी कोई सनद नहीं। तो सबसे पहले मुझे ये बताया कि हज़रत शेख अब्दुल कादिर जिलानी से जो ये बात मनसूब की जाती है कि उन्होंने मुर्दा जिंदा की, तो उसकी कोई सनद? बहजतुल इसरार पढ़ी आपने? आप पहले मुझे ये मैं बताता हूँ, एक मिनट। बहजतुल इसरार आपकी सीरत के ऊपर किताब लिखी गई है और उसके अंदर
हर चीज़ सनद के साथ जिक्र की गई। आप कहते हैं आपका दावा है कि सनद ठीक है, उसके अंदर इसकी सनद मौजूद है। ये सनद ठीक है। सनद के जो रावियों के जो अहवाल होते हैं ना, वो जो हदीस और कुरान की तफसीर के अंदर जो अकवाल और अहादीस और रिवायतें आई पड़ी हैं ना, उनके जो रावी हैं, सनद के अंदर जो रावी हैं, उनके हालात और वाक़यात पर तो किताबें लिखी गई हैं। बाद के अंदर उम्मत के अंदर यानी कि औलिया के लिए, उलमा के लिए, मुहद्दिसीन के लिए और उनसे जो मंसूब वाक़यात वगैरह सनद के साथ अगर आ जाते हैं तो उन सनद के जो रावी हैं उनके हालात पर किताबें मौजूद नहीं हैं। सनद दिखा, एक मिनट मैं आपको बता रहा हूँ, सनद आपको बता दी जाती है, सनद के ऊपर जरा करना उसका काम होता है जो उसको नहीं मानता, ठीक है ना। वो कहेगा जी मेरे पास प्रूफ है, इसमें फलां बंदा झूठा है, फलां बंदा कज़्ज़ाब है, फलां बंदा ये है। जो बंदा इनकार कर रहा है ना, वो उस सनद के ऊपर एतराज़ करेगा दलील के साथ। नहीं, जिस सनद के जो अखबार मतलब वो उसके हवाले मालूम नहीं है किसी को, तो उसकी एथेंटिसिटी मशकूक होगी। फिर एक मिनट, फिर तो अहादीस के बाद, कुरान की तफसीर के अकवाल के बाद में उम्मत का जितना भी डाटा है सारा कुछ भाड़ में जाए, दफन कर दो। क्यों? सनदें नहीं है। इसी में एक बात रहती है भाई उसके बाद जो क़यामत तक दीन की खिदमत हो रही है, उलमा कर रहे हैं और सनद नहीं है, तो आप क्या करेंगे? सब कुछ रिजेक्ट करेंगे। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की उम्मत जो है ना, ये उम्मत वस्त है। इस उम्मत की गवाही कबूल है अल्लाह की बारगाह में, पता है ना आपको। अब बात करने में जो ये उम्मत शहीद है, ये उम्मत वसत है, इस उम्मत की गवाही कबूल है। दो मुसलमान किसी बात पर गवाही दे दें तो उनकी बात कबूल होती कि नहीं होती? अब बात होगी आपकी? जी होगी। पहली बात ये है कि जो हज़रत शेख अब्दुल क़ादिर जिलानी से ये बात मंसूब है, उसमें वो कहते हैं कि हज़रत ईसा अलैहिस्सलाम जाकर कब्र पर कहते थे कुम बिइज़्निल्लाह, कि अल्लाह के हुक्म से उठ, और आप जाकर कहते थे भी कुम बिइज़्नी, मेरे हुक्म से उठ। तो हमारे नज़दीक ये सही हुक्म है, नंबर एक। तो दूसरी बात आपने कही है ना कि दो बंदे उम्मत वस्त हैं, ठीक है ना, तो शहादत के कवानीन यही बयान वो कुफर है ना आपके नज़दीक, कुम बिइज़्नी। जी जी, जो अपने बिल्कुल अल्लाह के हुक्म से। ठीक, आप कुफर कह रहे हैं ना उसको, तो पहले गौसे पाक अब्दुल कादिर के बारे में बताएं, क्या हैं? काफिर हैं वो? नहीं, ये हम कहते हैं ये बात ही गलत है ना, कि उनसे आप लोगों ने तो इन बातों पे फतवा दे रहे थे ना, एक इबारत पे फतवा दे रहे हैं। बस जो कंपैरिजन किया गया है वो कुम बिइज़्निल्लाह और कुम बिइज़्नी का किया गया है। अभी मेरी बात मुकम्मल होने के बाद में दूसरी बात आपने ये की है कि ये उम्मत जो है उम्मत वस्त है, तो इसकी गवाही जो है वो कबूल की जाएगी। जबकि कुरान मजीद सूरह नूर अगर आप पढ़ें उसमें बड़े वाज़ेह अंदाज में बयान किया गया है कि अगर कोई झूठी मतलब गवाही दे दे, ठीक है ना, वला तक़बलू लहुम शहादतन अबदा, कि उनकी कभी एक झूठी गवाही कैसे होगी भला? जब आपके पास प्रूफ मौजूद है कि ये झूठा है, तब उनको झूठा कहा जाएगा। जब आपके पास प्रूफ ही नहीं तो उसकी गवाही कबूल होगी कि नहीं होगी? आपका दावा तो ये था कि दो बंदे गवाह रिजेक्ट तब होता है जब मुखालिफ जिना करने वाले के पास प्रूफ हो कि ये झूठा है। आपके पास प्रूफ है कि उसको जो रिवायत करने वाले हैं वो झूठे हैं। जो एक बंदा बेसनद बात करता है जिसका ना उसने मुहद्दिस भरना, अगर ये होता, मैं आपको कह रहा हूँ बहजतुल इसरार के अंदर इसकी इसनाद मौजूद है। दूसरी बात मेरी सुन लें, हमने कब कहा कि ये बात मानना फ़र्ज़ है, वाजिब है, ज़रूरियत है, दीन में से है कि गौसे पाक ने मुर्दे ज़िंदा किए? जो नहीं मानता ना माने, ये कोई कुरान की आयत है जो फ़र्क पड़ जाएगा। ये कोई कुरान के आयत के खिलाफ है। मैं ये कहता हूँ कि रिवायतें आई पड़ी हैं कि उन्होंने मुर्दे ज़िंदा किए, ठीक है। दूसरी बात मैं ये कहूँगा कि अल्लाह ताला अपनी कुदरत दिखाने के लिए अपने वलियों को, अपने नबियों को ये कुदरत बख्श देता है कि वो मुर्दे ज़िंदा कर देते हैं। असल में वो करता अल्लाह ही है, अल्लाह का अमर उनसे ज़ाहिर हो रहा होता है। मखलूक मुर्दे ज़िंदा कर सकती है कि नहीं? नहीं कर सकती। हज़रत ईसा अलैहिस्सलाम को मखलूक नहीं मानते आप? हैं तो मखलूक ना,
बात मेरी बात सुने, ये देख जो शिरक होते हैं ना, जो शिरक होते हैं ना, गौसे पाक का मुर्दे जिंदा करना अगर शिरक है तो शिरक हर एक के लिए शिरक होता है। मखलूक जिंदा, एक मखलूक मुर्दे जिंदा करे शिरक है भाईजान, वो ये कैसे शिरक है? नबी है। नहीं, मैं पूछ रहा हूँ, वो नबी है, आप अब्दुल कादिर हमने जिलानी से पहले मिला रहे हैं उन नबी को। कहाँ मिला रहे हैं यार आप कह रहे हैं भाई? नबी मखलूक है। भाई इस्तिदलाल, इस्तिंबात, इस्तिखराज और चीज होती है, मिलाना और चीज होती कैसे है। कर सकते हैं आप सुनते हैं ना, यार? आप सुनते हैं कि नहीं? आप सुनते हैं मेरी बात? अब्दुल कादिर जिलानी नबी है। मेरी बात तो माने, आप सुन रहे हैं कि नहीं मेरी बात? सुन रहे हैं? अल्लाह सुन रहा है कि नहीं? अल्लाह के नबी नहीं, से एक कोई इख्तिलाफ अल्लाह हो सुन, जाए, अल्लाह आप सुन, अब्दुल कादिर जिलानी से हो, आप कैसे हो? मेरी बात तो माने, आप मेरी बात सुन रहे हैं कि नहीं? अल्लाह भी सुन रहा है, आप देख रहे हैं, अल्लाह भी देख रहा है, तो क्या आपको मैं अल्लाह के बराबर मान रहा हूँ? आपकी बातें कह रही हैं। भाई ये आपकी गलत फहमी है ना, अभी आप कह रहे हैं कि मखलूक ये गलत फहमी। मखलूक के अंदर सिफत ऐसी हो सकती है, अल्लाह देता है, अल्लाह ने हजरत नबियों को देता है और मखलूक अच्छा को ये चलो ठीक, ये कैद आप दिखा दें कि अल्लाह ने फरमाया हो कि मुर्दे जिंदा करना सिर्फ और सिर्फ मैंने नबियों को ही इख्तियार दिया है, किसी और को नहीं देता। चले आपकी बात पूरी, एक दलील पेश करें इस पर। नबियों को इख्तियार भी नहीं होता, अल्लाह जिंदा करता है, क्योंकि आप नई सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बड़े वाज़ेह अंदाज में कहते अब हैं। मैंने कहा इख्तियार देता है सरकार, मैंने कहा इख्तियार देता है, इख्तियार देता है, ये मैंने कहा है। नबियों ने भी अल्लाह के हुक्म से अल्लाह के हुक्म से ना, ठीक, अल्लाह का हुक्म जाहिर किससे हो रहा है? हजरत ईसा अलैहिस्सलाम से ना। सीधे सीधे बात मुझे करें ना। पहले इतना बताएं, अल्लाह अपनी मखलूक को, नबियों के अलावा बाकियों को मुर्दा जिंदा करने की ताकत नहीं देता, आप इस पर दलील दें। इस अल्लाह जिंदा करते इसमें तो शक ही नहीं ना। मैं देता हूँ, बात यह है कि अल्लाह दलील सुन ले सर। अल्लाह एक मिनट, अल्लाह अपनी मखलूक को जिंदा करने की ताकत नहीं देता, इसकी दलील दीजिए। मैं आपको देता हूँ, क्योंकि जो हज़रत शेख अब्दुल कादिर जिलानी की बात चल रही है, तो मैंने पहले आपने कश्फुल माजूब पर रख किया, अभी सनद नहीं है, तो इसकी कोई सनद है? जब मैंने सनद पे सवाल उठाया, आपने कहा ये यूं ही होते हैं। कौन से यूं होते हैं? मैंने कहा बहादुल इसरार उठाकर देख लो, उसमें सनद मौजूद है। नहीं, आपने कहा उनके असबाब के, उनके अहवाल मालूम नहीं। जब अहवाल ही मालूम नहीं तो उसकी सेहत पर हुक्म कैसे लगाए? अच्छा, एक मिनट, मतलब कि जिनके अहवाल मालूम नहीं उनकी सेहत मशकूक होगी, ऐसे ही भी हो सकते हैं। ये बात आ गई ना, मतलब अपनी तरफ से नहीं लगा सकते फतवा आप। जिनके अहवाल मालूम नहीं उनकी क्या सेहत मशकूक है उनकी? अच्छा, जिन साहबा का आपको नाम भी नहीं आता, क्या उनकी सेहत मशकूक है? और बात अहवाल तो बात की बात, नाम भी नहीं आता। नहीं, वो गलत, आप गलत बात कर रहे मैं हैं। आपको बताता हूँ, अगर आप उनसे एक कोई बात बात को- मंसूब थी- भाई देखिए ना, किसी बंदे को लानतें कमाने का शौक नहीं होता, किसी बंदे को किसी बंदे को झूठ बोलकर, झूठ लिखकर लानतें कमाने का शौक नहीं होता। बस इसको अभी बंद कर दें।